मोर परिचय है मोर ना मेनका तांडी मोर गाँव होचे धुंगियामुंडा मोर ब्लॉक होचे सिनापाली और मोर जिला है नुआपड़ा जन्ह भी मते देखे के सते लाजेई गलाणी छाई उहाड़े लुची देखी देखेलो सजनी हाय मो अभिमानिनी माधुरी नवतुराणी हो मोर सखी सजनी फूल भी हसी देलाणी मलय फगुणे कोइलीर मिठा गीत गाउछि हो कोइलीर मिठा गीत गाउछि ए फूले से फूले भमर आशीष मधु पिउछि ए फूले से फूले भमर आशीष मधु पिउछि हाय मु अभिमानिनी माधुरी नवतुरणी हो मोर सखी सजनी फूल भी हसी देलाणी।